संगवारी हो, एक ठन अजूबा। वाह, हंसिया में हंसिया ल टेवत हे, धार करत संगवारी हो। ऐसे कोन धार करथे, बता तुम। हैं? कोन धार करथे? वो धार होवत हे। संगवारी हो, बड़े बड़े ऊंट देख सकथो, कतना तबाही, बड़े बड़े रेगिस्तानी मन। सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे सचिन और सीजी ब्लॉग मा। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद करथो संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, अपन मन आए हन अभी खेत, हमन तीनों भाई बहन आए हन संगवारी हो, देख सकथो गहूं बाचे हवे, त आए हन, ए दे नेहा, अउ ए दे देविका संगवारी हो, दे हमर खेत, अउ गहूं बचे हवे, ते लुए बर आए हवन। हमर सामान संगवारी हो, हमन सुबह लागे हन, खाना वाना घलो नहीं खाए ना हो। कैसे लगत आप मन ला? 1 बजे ले लूना। हाँ? 1 बजे ले। लूबो। हाँ। कतको जल्दी हो जाए। हाँ। चल। रेडीमेड। रेडीमेड संगवारी हो, ए दे। अतना ला लूना हे संगवारी हो, तेखर बाद घर जाबो ना। हाँ। ना नी? हाँ, तो इहाँ वाला मन के टेंट लगे हे। वो देख सकथो संगवारी हो, भेड़ी वाले मन के, ऊंट वाले मन के टेंट लगे हवे। अब नहीं मालूम का चीज बर लगाए गे हे, खेत में लगे हे संगवारी हो टेंट ह। अब ए दऊ एक झन। नो हरों मैं भेड़ी वाला संगवारी हो, हाँ, मैं भेड़ी वाला असन दिखथों, मैं आप कमेंट में बताओ। ए दे संगवारी हो, देविका ह लुए चालू कर दे हे, हमन ला पूरा अतना लूना हे संगवारी हो। अउ महू लुहूं अब संगवारी हो, एक ठन अजूबा। वाह, हंसिया में हंसिया ल टेवत हे, धार करत संगवारी हो। ऐसे कोन धार करथे, बता दो मोला। हैं? कोन धार करथे? वो धार होवत हे को? मोला त नहीं, नहीं। पूरा भूत। तुमन दंदियासी नहीं लगे हो कहीं? एक नंबर लगथे सच्ची में, पसीना छूटे। संगवारी हो, हम इसन पटका बांधथन ना त नहीं रह सकन, एकदम दंदियासी लग जाथे अपन। दे धार हो गे, कटा जी एकदम। संगवारी हो, बड़े बड़े ऊंट देख सकथो, कतना तबाही, बड़े बड़े रेगिस्तानी मन। सट्ठी। संगवारी, वहाँ पास टेंट लगे हे, सट्ठी होवत हे रेगिस्तानी भाई वाले मन के, का झन के कुछ। वहाँ पास संगवारी हो, ऊंट ला बांधत हवे भैया साहब मन ह। अउ इधर पास हमर लुआई चलत ताबड़तोड़ संगवारी हो, बतात हो ना, हालत खराब हो गई, का दुख ला बताबे गा। न हो। त ब्लॉग बनाबो त बनाबो नहीं का? चलो भात खाबो का? भात खा के फिर आप मन से ब्लॉग में मिलथन संगवारी हो। अपन मन हा संगवारी हो, अभी उठ गए अपन मन हा खा पी के। अउ संगवारी हो, हमन अभी सोए हबन थोड़ा, अभी खाए हबन तेकर सेती तुरंत खा के ना उठबे अउ काम करबे संगवारी हो, थोड़ा अउ कैसे टाइप से लगथे। अउ पेड़ के छाया में मस्त हवा चलत संगवारी हो, गर्मी के दिन एकदम मस्त लगत हे। अभी लुबो संगवारी हो, अपन मन ह फेर से गहूं बचे हवे, त आधा लुआ दे संगवारी हो। देख सकथो पेड़ के छाया में अपन मन बहुत मस्त से सोए हबन। ये दे संगवारी हो, ये पेड़ के नीचे में अपन मन ह सोए हबन। अउ ये साइड उठ गए संगवारी हो। चलो चलो कहात हे मोला नेहा बहिनी ह। काबर जाबो? चल ना लुबो, जल्दी होही, 12 बजे। त ते लू ना। चल ना ते। त हम लुबो रू। अउ ये साइड हे संगवारी हो, हमर बगीचा बहिनी। काकर काकर ब्लॉग देखथन? काकर नहीं देखत रे। ऐसे। त चल लुबो, चलो संगवारी हो, त अपन मन लुवत हबन। संगवारी हो, अपन मन खेत ले आ गए हबन, गहूं ला लू के, सेकेल सुकला के सबो झन। अउ देख सकथो नानी ह हमर खेत ले कमा के आए हे, तरबूज आने हबे। नेहा अउ देविका पउलत हबे। कैसे? लेना हो। गए दद्दा। देख, पानसीठा दिखत। त मीठा नहीं होई शायद। ओला काट ना, बीजा ल निकालथस। वाकई में। दे मोला एक ठन अपन आप। ओला। हैं? त खरबूजा। पूरा खरबूजा पार्टी। के बजे आहूं मैं काली गाँव? 9 बजे निकलहूँ। महूँ जाहूँ। मीठा हे तभी क्या? गऊ। दे, हमू दे दे, दे। यस। यस। मीठा हे माँ, एकदम मीठा हे। खा ना। तो मैं कोन आने माँ? हाँ? मंडी ले? बेचे बर आने? एक ठन आने? एकदम मस्त मीठा हे संगवारी। मैं पूरा खा रहा हूँ। संगवारी हो, ए साइड दद्दू भाई अउ रानी बहिनी फुल रामनवमी के तैयारी चलत संगवारी हो। झंडा बनावत हबे हनुमान भगवान जी के लकड़ी में। के बजे के शुरुआत करो दद्दू? हव। हव। ताबड़तोड़ संगवारी हो, रामनवमी के आप मन ला ब्लॉग वीडियो देखे बर मिली आगे। का भरे रे? अउ रामायण? काली चार ठा रामायण हे संगवारी हो हमर गांव में। हमर आसपास के मन देखत हो ती मन आ जहू संगवारी हो रामायण देखे बर। भीमिन कुआं चौक में पोस्टर छपे हे, अउ मुड़कौल में घलो, छुईखदान में घलो हे, खैरागढ़ में घलो छपे हे। खैर, ढीमी कुआं में घलो। हव, देखे हो ना। सब हाथ बटावत हे संगवारी हो। भयानक मेहनत करत गा रानी बहिनी हमर। न रे, न रे, न रे, न रे, न रे, भयानक मेहनत चलत। मैं बर चुपचाप बैठे हैं। अभी ऐसे हाँ, तब मैं खेत गए रहूँ भैया, अउ माल अमराए बर गए रहूँ ढिमरी कुआं। संगवारी हो, वो अपन मन आए ना अभी आमा खाए बर, देख सकथो काम दो भैया गिरावत हे एकदम लुहुक टुहुक कर करके गिरावत हबे। अउ लद्दी में गिर जित बर्बाद काम दो, ठीक हे। बच गेस। सामने में लद्दी हे संगवारी हो, बहुत बहुत मेहनत करके गिरावत हन, दे मोला दे। ए दे संगवारी हो, आमा चटनी डाले के लइक हो गे हे। खतरनाक। चटनी पीसबो, ठीक हे। ए दे थे रे, ए दे। ए दे। हाँ भाई। ओ दे थे रे, लद्दी में गिरही। हाँ, हाँ। बस, कुछ नहीं। ए संगवारी हो, आमा। गऊ। या हाथ दे, काम दो भाई, पाके बड़े बड़े आमा। मोला काहे डाल दूं, मोला डाले काम गा, मोर चैनल में डालना चाहिए हर दिन। ते कुछु करस। संगवारी हो, अतना बड़ हबे आमा पेड़ा, अउ हवा आंधी में झर के का, ओ दिन वीडियो में देखे हो ते में पूरा झर के का दुख ल बताबे। लद्दी हे। हो सांझ कन के 5 बज गे, ठीक हे। अउ वैसे ही संगवारी हो हबे, एदे सगा हे संगवारी हो, हमर मौसी घर न, कोन गांव के? तेंदूभाटा। तेंदूभाटा के रहवइया संगवारी हो। अउ सांझ के टाइम हो गे संगवारी हो। अउ वैसे डबे संगवारी हो, अपन मन के नेहा बहिनी, जो कि बाहर जा रहा हबे संगवारी हो, एदे एकर मेकअप सामान मन हबे। दाओ। अउ एदे संगवारी हो, ओ दिन हमन जो चना आने ना भाटापारा से, मामा घर से, वही चना हे, ठीक हे संगवारी हो, वही चना हे। तो देख सकते हो कुछ इस प्रकार के छह कट्टा होही संगवारी हो, अपन मन के, हमर मन के चना हे, ज्यादा तो नहीं हे संगवारी हो, हमर मन के खेत हा एक एकड़ बचे संगवारी हो, ठीक हे। अउ मौसी हे, नेहा बहिनी मन के खेत हे आधा एकड़ संगवारी हो, ठीक हे। अउ ज्यादा कर नहीं होय संगवारी हो, ए साल चना हा अतने छोए, छह कट्टा भर होय संगवारी हो। एमे हवे संगवारी हो घेंगरी मन हा, अउ पूरा मैं अउ हमर रुद्र भाई संगवारी हो गाड़ी में डोहारे हवन, अउ गाड़ी में डोहार के बाद यहीं पास आन के रखे संगवारी हो, ठीक हे। अउ बाकी एदे संगवारी हो भरई झरई चलत हे सांझ कन के काम अही चीज से संगवारी हो, भरई झरई रंधई अउ खवई अउ सोई रहिथे बस संगवारी हो, इतना भी होथे। सांझ के टाइम में। अउ देख सकते हो संगवारी हो, अपन मन के नल आगे फिर से, कुछ ज्यादा पानी देवत हवे। अउ संगवारी हो, पिए बर भरथे पानी ला हमर घर के। अउ बोर हवे संगवारी हो, कई ठन ब्लॉग में देखे हो आप मन हा, हमर घर बोर घलो हवे, फिर भी बोर में घलो भरथे संगवारी हो, ओमे के पानी वेस्ट मत होए करके ना, एमे के भी भर लेथन पिए खाए बर, तो हो जाथे संगवारी हो पिए हुए के लिए। अउ बाकी पानी वानी गिरे के लिए संगवारी हो, अभी मौसम मन मस्त है, अभी पानी वानी गिरे तो नहीं हवे, ठीक है। अउ बने रहो संगवारी हो ब्लॉग में, अउ मिल जाए मतलब ब्लॉग पूरा चीरो बोरो संगवारी हो अभी घर मन हा, अउ अभी पानी वानी नहीं गिरत हेबे, तेकर सेती थोड़ा कन अउ ठीक दिखत, मौसम मस्त है संगवारी हो, देख सकते हो बादल मन ह कितना मस्त है, सफेद सफेद दिखत है, ठीक है। अउ ए साइड हमर नेहा बहिनी बाहर सबे एकदम ताबड़तोड़। अउ कुछ ऐसे संगवारी हो, एदे संगवारी हो, अपन मन के गाड़ी यहाँ पास खड़ो करे हवन। अउ उधर से आथे संगवारी हो, ए साइड से आथे ढिमरिन कुआं से हमर गांव की ओर प्रवेश करथे संगवारी हो, हमर गांव ए साइड से गांव, ए अंदर गांव जाथे संगवारी हो, ए साइड से, अउ ए साइड से आथे हमर अमलीडीह गांव में घुसे के। देख सकते हो छोटी बहिनी हा पानी भरत संगवारी हो, छोटी बहिनी हा देख सकते हो दे। सांझ कन के बूता यही हवे संगवारी हो दे, हाय बाय करत हवे। अउ ओ देखो संगवारी हो, हमर घर अंदर ए छोटे भाई के ओहा, ओकर भाई संगवारी हो। कैसे रे? राम राम, जय जोहार का। संगवारी हो, कुछ ऐसे हवे हमर छोटी मौसी मन के घर ह, कुछ ऐसे टाइप से दिखथे अंदर साइड पक्के संगवारी हो। कुछ ब्लॉग में देखे हो आप मन ह, कई घाव ब्लॉग बना रहो। एदे संगवारी हो, एकर भाई, एदे, एकर भाई संगवारी हो, एदे युवा समिति के झंडा धरे संगवारी हो, श्री राम हनुमान भगवान के झंडा धरे हवे। न रे, कैसे? ले तो ऐसे ऐसे करना। ऐसे ऐसे कर। ऐसे ऐसे कर। हैं? आ जाथे ना, ले करना। करना दादू। रमन घलोक धरे झंडा। तोर काय नाव हे दादू? रमन। रमन सरकार। तोर? सूरज। सूरज संगवारी हो, एखर सूरज नाव हवे, ओखर रमन। न रे। पूरा ताबड़तोड़ संगवारी हो। अउ कुछ इस प्रकार चला संगवारी हो, हमर घर के काम है, देख सकते हो, नल फिर से आगे संगवारी हो। अउ यही मौका में संगवारी हो, आज के ब्लॉग में हमन खत्म करत हन। का काली जुआर आप मन ला न्यू ब्लॉग देखे बर मिली। हालांकि आज के ब्लॉग हा ठीक से नहीं बने संगवारी हो, मोला लगत है। अउ वीडियो पूरा कंप्लीट होही, एडिट वेडिट होही, तब पता चलही संगवारी हो वीडियो कैसे हवे अउ कैसे दिखत है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पर खत्म करत हन। काली जुआर आप मन ला न्यू ब्लॉग देखे बर मिली, तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।